लीमू के तो गुच्छे लगे हुए हैं, ये देखें। खाने में आज चने वाले चावल हैं। सऊदी अरब में अल्हम्दुलिल्लाह आज ईद का दूसरा दिन है। टहनियाँ अल्हम्दुलिल्लाह बड़ी ज़बरदस्त हैं। ये एक हो गया, ये दो, ये तीन। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। एक नए व्लॉग में आप सबको वेलकम। कैसे हैं आप सब दोस्तों, और आपकी ईद कैसे गुज़र रही है? सऊदी अरब में अल्हम्दुलिल्लाह आज ईद का दूसरा दिन है। मैंने दोस्तों पाकिस्तान रब्ता किया था, तो वहाँ पे अल्हम्दुलिल्लाह अब्र रहमत बरस रही है। बारिश हद से भी ज़्यादा हो रही है। फसल का मौसम है दोस्तों। गाँव में गंदम की फसल तैयार है। हमारी अल्लाह से दुआ है कि ये बारिश फसलों के लिए बेहतरीन हो, ना कि फसलों को नुकसान पहुंचाए। खैर दोस्तों, अल्हम्दुलिल्लाह हमने असर की नमाज़ पढ़ ली है। यहाँ पे दोस्तों अल्हम्दुलिल्लाह मेरे 3 काम हैं: खाना, नमाज और सोना। इसके अलावा कोई काम नहीं है भाई साहब। पाकिस्तान में दोस्तों गाँव में रहने की वजह से मुझे दरख्तों और फसलों से हद से भी ज़्यादा प्यार है। ये अरबी के घर का मेन इंट्रेंस है। इसके बिल्कुल साथ ही दोस्तों, मुझे पता नहीं अल्लाह जाने इस दरख्त का नाम क्या है, लेकिन ये दरख्त अल्हम्दुलिल्लाह बड़ा प्यारा है। तना भी इसका बेहतरीन है। और टहनियाँ चेक करें दोस्तों, टहनियाँ अल्हम्दुलिल्लाह बड़ी ज़बरदस्त हैं। ये मेरे अल्लाह पाक की कुदरत है दोस्तों कि अल्लाह पाक ने इस दरख्त को इतना प्यारा और ख़ूबसूरत बनाया है। बच्चे बहुत ज़्यादा शरारती होते हैं। बच्चे के काम देखें दोस्तों, पिकअप के पीछे बैठ के जा रहा है। अगर टाइम की बात करें तो 5 बजे का टाइम है। इस दरख्त के बिल्कुल साथ ही दोस्तों ये आम का दरख्त है। मुझे हैरत ये है कि इस आम के दरख्त पे फ़िलहाल फल नहीं लगा। हमारा कज़न दोस्तों खजूर के साए तले बैठ के घर बात कर रहा है। ये खजूर का दरख्त भी अल्हम्दुलिल्लाह बड़ा प्यारा है। देख रहे हैं दोस्तों, इसके जो गोशे हैं जिन पे खजूर लगता है, उन्हें ज़बरदस्त अंदाज में बैंड किया गया है, बांधा गया है। ओवरऑल अल्हम्दुलिल्लाह खजूर का ये दरख्त बड़ा प्यारा है। और इसके बिल्कुल साथ ही दोस्तों, इस दरख्त को हम मकामी ज़बान बलोची और सराइकी में जंगल जलेबी कहते हैं। इस पे फल अल्हम्दुलिल्लाह लगना शुरू हो गया है। आजकल दोस्तों सऊदी अरब जद्दा में अरबी रहने के लिए नई तर्ज की बिल्डिंगें बना रहे हैं। हमारे सामने ये नई बिल्डिंग है। ये क्या करते हैं दोस्तों, नीचे बड़े बड़े पिलर होते हैं और उन पिलरों के ऊपर बिल्डिंग बनाई जाती है। ये ज़रा पुरानी बिल्डिंग है। ये देखें, नीचे गाड़ियों की पार्किंग है। गाड़ियाँ अल्हम्दुलिल्लाह बड़े ही प्यारे अंदाज में खैर से खड़ी हुई हैं। पहले ऐसा नहीं हुआ करता था, पार्किंग इनकी बिल्डिंगों से बाहर होती थी। अब ऐसा नहीं है दोस्तों। ये देखें, बड़ी प्यारी लैंड क्रूज़र खड़ी हुई है। चलते चलते हमारे सामने एक और अरबी का घर आ गया है। ये घर का मेन इंट्रेंस है। देख रहे हैं दोस्तों, यहाँ पे बड़ा प्यारा लीमू का पौधा मुझे दिखाई दे रहा है। ये तो दोस्तों दरख्त है बिल्कुल। देखते हैं कि इस पे फल लगा हुआ है कि नहीं। कहाँ है फल, कहाँ है फल, कहाँ है फल? जी अल्हम्दुलिल्लाह दोस्तों, ये देखें, लीमू के तो गुच्छे लगे हुए हैं। ये देखें, एक ही जगह पे तकरीबन 5-5, 6-6 लीमू हैं। ये देखें, अल्हम्दुलिल्लाह माशाअल्लाह। ये देखें अल्लाह पाक की कुदरत। बस कुछ ही दिनों बाद इंशाअल्लाह ये लीमू खैर से पक जाएंगे। हमारे प्यारे घर में जो दोस्तों लीमू का पौधा है वो इतना बड़ा नहीं है। अल्हम्दुलिल्लाह ये तो दोस्तों लीमू का दरख्त है जिसके मैं साए तले खड़ा हुआ हूँ। तने को लाइटें भी लगी हुई हैं, रात को ये जगती होंगी। एक बिल्ली भी वहाँ पे दोस्तों आ गई है। इसका कुछ फल दोस्तों पका हुआ भी मुझे दिखाई दे रहा है। हल्का हल्का फल का रंग पीला है। ये देखें, यहाँ पे पहले मैंने आपको ऊपर से इसका फल दिखाया था। ये देखें, दिल अल्हम्दुलिल्लाह खुश हो गया है दोस्तों लीमू का इतना ज़बरदस्त फल देख के, वो भी सऊदी अरब जद्दा में। खुशबू भी अल्हम्दुलिल्लाह बड़ी प्यारी है। ये देखें भाई साहब, मस्जिद की एक दीवार के साथ अल्हम्दुलिल्लाह 5 जर्नल वाले बड़े एसी लगे हुए हैं। ये एक हो गया, ये 2, ये 3, ये 4 और ये 5। ये सिर्फ दोस्तों एक ही दीवार के साथ 5 बड़े एसी लगे हुए हैं। हमारे प्यारे मुल्क पाकिस्तान में अगर कोई 2.5-3 लाख का एसी ले भी लेता है
تو ایک مہینہ مشکل سے چلاتا ہے 50 سے 60 ہزار 80 ہزار بل آ جاتا ہے۔ ویسے بھی یہ اے سی تو بہت زیادہ بجلی یوز کرتے ہیں، کیونکہ ہمارے ملک میں دوستو بجلی مہنگی حد سے زیادہ ہے۔ ایسا لگتا ہے کہ بجلی پانی سے نہیں، پیٹرول اور ڈیزل سے نہیں، بلکہ دیسی گھی سے بنتی ہے۔ الحمدللہ دوستو، ہم نے مغرب کی نماز کے لیے وضو خیر سے کر لیا ہے، کیونکہ بعد میں رش ہو جاتا ہے۔ اے سی والی بات سے مجھے دوستو ایک بات یاد آئی۔ ہمارے پیارے وسیب میں ایک بندے نے اپنی گائے بیچ کے گرمیوں کے موسم میں اے سی لگوایا۔ یقین کریں دوستو، اتنا زیادہ بل آ گیا اس بیچارے کا، اس نے پھر اے سی بیچ کے وہ بل ادا کیا۔ یہ حال ہے ہمارے پیارے ملک پاکستان کا، بندہ کرے تو آخر کیا کرے۔ سعودی عرب میں اکثر مسجد کے ساتھ دوستو میں نے ایسے باکس دیکھے ہیں، یہاں پہ کپڑے ڈالے جاتے ہیں، نئے بھی پرانے بھی، اور پھر جو حقدار لوگ ہیں انہیں یہ کپڑے دیے جاتے ہیں۔ اور یہ دوستو جو ڈبہ ہے نا، اس میں پیپر ڈالے جاتے ہیں۔ جہاں تک میرا اندازہ ہے کہ ایسے ہی لکھا ہوا ہے۔ مسجد کی ڈیبیوں کو محفوظ کرنے کے لیے 4 مضبوط پلر بنائے گئے ہیں۔ یہ لوہے کے پلر ہیں، پھر ان کو کنکریٹ سے فل کیا گیا ہے۔ دوستو، ہمارے پیارے ملک پاکستان میں ہماری زندگیاں لگ جاتی ہیں اور ہم کار نہیں خرید پاتے۔ یہ عربی کا گھر ہے، گھر کے باہر دیکھیں دوستو، یہ 1 2 3 4 5 الحمدللہ 5 برانڈڈ مہنگی گاڑیاں کھڑی ہوئی ہیں۔ اگر دوستو ٹائم کی بات کریں تو شام کے 5:30 بجے کا ٹائم ہے، تقریباً 1 گھنٹے بعد انشاءاللہ مغرب کی اذان خیر سے ہوگی۔ ہم اپنے رشتہ داروں کے گھر کے اب دوبارہ بالکل قریب آ گئے ہیں۔ یہ سامنے دوستو پانی کی گاڑی کھڑی ہوئی ہے۔ الحمدللہ ہمارے پیارے ملک میں تو دوستو پانی بالکل فری ہے، جگہ جگہ نلکے لگے ہوئے ہیں، مگر یہاں پہ دوستو پانی ایسے ہی ڈیلیوری کیا جاتا ہے۔ ایک بوتل بھی جہاں تک میرا اندازہ ہے دوستو لیک ہے، یہ دیکھیں بوتل سے پانی نیچے رس رہا ہے۔ سب بوتلوں کا یہی حال ہے، شاید ان کی کوئی پیکنگ کا مسئلہ ہوگا۔ خیر دوستو، ہم چلیں گے رشتہ داروں کے گھر کے اندر، کچھ دیر بعد انشاءاللہ مغرب کی اذان ہوگی۔ کھانے میں دوستو آج چنے والے چاول بنے ہوئے ہیں اور اس کے اوپر ہے دہی اور پیاز۔ الحمدللہ لڑکے بسم اللہ پڑھ کر چاول کھا رہے ہیں۔ 2 ٹولیاں ہم نے بنائی ہیں، 2 بڑے تھال ہیں۔ اب ہم بھی دوستو بسم اللہ پڑھ کر چاول کھانا شروع کریں گے۔ دکھنے میں تو چاول بڑے زبردست ہیں، چمچ کے ساتھ کھائیں گے۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ الحمدللہ دوستو چاولوں کا ذائقہ بڑا اعلیٰ اور لاجواب ہے۔ الحمدللہ دوستو مغرب کی اذان خیر سے ہو گئی ہے۔ مغرب کی اذان کے بعد دوستو 5 سے 10 منٹ ہوتے ہیں، جماعت کھڑی ہو جاتی ہے۔ اب ہم جلدی چلیں گے اور پڑھیں گے مغرب کی نماز۔ الحمدللہ دوستو وضو ہم نے پہلے کیا تھا، اقامت خیر سے ہو گئی ہے، جلدی چلیں گے انشاءاللہ جماعت کے ساتھ مغرب کی نماز ادا کریں گے۔ مسجد الحمدللہ ہمارے بالکل سامنے خیر سے آ گئی ہے۔ ماہ رمضان کی طرح دوستو رونق تو نہیں ہے، پھر بھی لوگ ہیں الحمدللہ۔ اللہم افتح لی ابواب رحمتک۔ اهدنا الصراط المستقيم صراط الذين أنعمت عليهم۔ الحمدللہ دوستو ہم نے مغرب کی نماز خیر سے پڑھ لی ہے۔ جب دوستو ماہ رمضان کا مہینہ تھا تو اس جگہ پہ فروٹ اور سبزی کی ریڑھیاں تھیں، اب آپ دیکھ رہے ہیں کہ کچھ بھی نہیں ہے۔ دیکھ رہے ہیں دوستو کچرے کے ڈرم میں بلیوں کی کاروائی جاری ہے، 5-6 بلیاں ہیں، ڈرم میں جمپ لگا رہی ہیں، باہر آ رہی ہیں۔ دوستو میں آپ سے معذرت خواہ ہوں، کیونکہ عید کا آج دوسرا دن ہے، میں کدھر بھی نہیں گیا، کیونکہ دوستو میں سعودی عرب میں نیا ہوں، مجھے یہاں پہ زیادہ معاملات کا نہیں پتہ، لیکن انشاءاللہ جب ہمیں
इकामा मिलेगा, हमें ड्राइविंग लाइसेंस मिलेगा, फिर हम इधर उधर घूमेंगे। अल्हम्दुलिल्लाह हमारे रिश्तेदारों का घर भी खैर से आ गया है। व्लॉग के आखिर में दोस्तों उम्मीद तो यही करता हूँ कि आपको हमारा ये व्लॉग पसंद आया होगा। अल्लाह ताला आप सबको अपनी पाक हिफ्ज़-ओ-मान में रखे। अल्लाह ताला आप सबको दुनिया आखिरत की इज़्ज़तें और खुशियाँ अता करे। अपना बहुत सा ख्याल रखिएगा, हमें अपने नेक और पाक दुआओं में याद रखिएगा। रब राखा।